हाँ भैया बिल्कुल। लगन स्पेशल यानी कि हर लगन में गाना बाजे वाला आ रहा बा, यानी कमिंग सॉन्ग। भाई हर लगन में यानी हर बारात में इहे गाना बाजी जौना गाना के नाम बा गोली चलावा दी। हाँ, गोली चलावा दी यानी कि हमनी के ट्रेंडिंग स्टार हिट मशीन खेसारी लाल यादव के गाना आ रहल बा गोली चलावा दी। अब ई गाना के बात कल जाओ कि आखिर गाना कहिया आई। यानी भाई ई गाना जौन बाते बहुत ही सुपर डुपर यानी कि कुछ अलग होगी। कैंची म्यूजिक, कैंची फिल्म्स यानी कैंची म्यूजिक से ई गाना आ रहल बा रौरा लोग के बीच में। तो गोली चलवा दी भाई, इतना ज़बरदस्त, इतना एकर पोस्टर देख के लागल कि सच में कुछ अलग बा। अगर ये पोस्टर के शेयर के कैले बा उनका के सबसे पहले मतलब हम बताओ तनी कि कृष्णा बेदर्दी शेयर कैले बने, लेकिन यह गाना लिखले के बा उनकर सबसे पहले बड़ा बात कर जाओ रोशन सिंह विश्वास। रोशन सिंह विश्वास के नहीं खे जानत यानी केकरा के गाना उ नहीं खन दिला भोजपुरी इंडस्ट्री में। यानी कि पावर स्टार खेसारी को कितना सारा गाना सुपर डुपर हिट गाना दिले बने, तो समझ ले कि कुछ सोचिए के यानी गाना दिले हुई कि गोली चलवा दी। यानी पूरा ऐसा पोस्टर देख के लगा था कि सच में लगन के मतलब पूरा जैसे शादी लगन अब आवे वाला बाटे तो पूरा लगन के भरपूर में मजा होए। यानी कि गाना अब गईले के बा उनकर भी बात रहो कि हम बता देते पूरा अगर वीडियो देखम तबे मालूम चली कि ई गाना कहिया छोटी आ कहिया ना छोटी। भाई बिल्कुल बात बा। तो ई गाना के अगर बात कही जाओ तो मतलब एमे जो ड्यूट कैले बाड़ी अनुपमा यादव के, अनुपमा यादव भाई, हाँ वह अनुपमा यादव जो प्रोग्राम में कई सारे मतलब युवाओं के दिल जीत ले बाड़ी, तो उहे लेके गाना आ रहा बड़ी मतलब कि खेसारी लाल भैया के साथ में। ई भाई गाना के अगर बात कर जाओ तो गाना बहुत ही कुछ अलग कुछ बेहतरीन होखे वाला बा गाना। कैसे कि ये गाना के अभी मतलब कि डेट फिक्स नहीं है, बल्कि गाना कहिया आई, लेकिन 110% बा कि ई गाना रौरा लोग के बीच में आई। तो एक बार ये गाना के देखे कोई यानी कि जे भी खेसारी लाल भैया का फैन हुई तो ये गाना पे यानी कि चैनल पे हमारा सब्सक्राइब कर और कमेंट बतावे कोई गोली चलवा दी के गाना के इंतजार करता। जैसे ही टेलर रौरा लोग के बीच में वैसे ही रौरा को अपडेट के माध्यम से हम बता दें। तो चलिए नेक्स्ट मिलो तनी, तब तक खातिर